पहले तो छत्तीसगढ़ी भाषा मेरे को बहुत मीठी लगती है और मैं स्टार्टिंग से दादा को देख रहा हूँ, दादा कार्यक्रम में जाते हैं। आप मन के दादाजी तो सतनाम के बहुत बड़ भक्त हे, आप मन कुछ प्रभाव पड़े कि नहीं पड़े? हाँ, गुरु घासीदास बाबा के। आप मन हम बता देथन, मोहन सुंदरानी के पोता जी हे निखिल सुंदरानी। जी हाँ संगवारी हो, संगवारी हो, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में नौ युवक प्रोड्यूसर के एंट्री हो चुके हे। जी हाँ संगवारी हो, हमर साथ आप मन देख सकत हो निखिल सुंदरानी हे, पिक्चर आवत हे, खुद प्रोड्यूस करे हे। पिक्चर के का नाम हे काका? मैं राजा तैं मोर रानी। रानी। जी हाँ संगवारी हो, बहुत ही शानदार और बहुत ही जानदार पिक्चर के ट्रेलर और गाना बहुत ही ज्यादा वायरल होवत हे। कौन सा गाना वायरल होवत हे, कमेंट करके मोला पहली बता दे काका, ठीक है ना? आज हम बातचीत करबो निखिल सुंदरानी से। कैसे हो भैया आप मन? नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। सबसे पहले तो मैं ये कहना चाहूँ कि मोला छत्तीसगढ़ी आवत हे, बट अच्छा। मैं चाहता हूँ ये हिंदी लैंग्वेज में। लैंग्वेज में दूँ, क्योंकि छत्तीसगढ़ के अलावा भी बाहर लोग देखें इसको। हाँ, सही बात बोलत हे काका, काबर कि मैं राजा तैं मोर रानी पिक्चर आवत हे, पूरा जबरदस्त हे, एकर वजह से हिंदी में थोड़ा बाइट देना पसंद करहूँ कहात हे, ठीक है ना? तो भैया, अपन मूवी के बारे में बतावा, का कुछ तैयारी करत हो? वैसे एक हफ्ता बचे आप मन के मूवी रिलीज होए के लिए, कैसे टाइप में पिक्चर रही? पिक्चर के गाने तो सबको अभी पसंद आ ही रहे, छत्तीसगढ़ी ऑडियंस बहुत मया दुलार दे रही है और अभी ट्रेलर भी आया है कल ही, सबको ट्रेलर भी बहुत पसंद आ रहा है। अच्छा, आपसे हम जानना चाहेंगे कि प्रोडक्शन हाउस में किस तरीका से आना हुआ, पैसा कमाने के लिए आ रहे हैं या फिर छत्तीसगढ़ी भाषा को देश और विदेश या फिर छत्तीसगढ़ के कोना कोना पहुंचाने के लिए आ रहे हैं? पहले तो छत्तीसगढ़ी भाषा मेरे को बहुत मीठी लगती है और मैं स्टार्टिंग से दादा को देख रहा हूँ, दादा कार्यक्रम में जाते हैं, मतलब 9वीं 10वीं में शायद होऊंगा या उससे भी पहले से ही, 7वीं 8वीं से मैं देख रहा हूँ, दादा के साथ जा रहा हूँ, दादा के साथ कार्यक्रम में जाता था, तो मेरे को भी इंटरेस्ट आता था कि छत्तीसगढ़ी में। अभी भी जब भी दादा के साथ बैठूंगा, मेरी छत्तीसगढ़ी ऑडियंस के बारे में बात होती है, दादा बोलते हैं ये सिंगर ऐसा है, ये सिंगर को ऐसे बढ़ाना है। ऐसे क्या? ये सब बात होती है मेरे साथ दादा के साथ बैठते हुए। तो इस कारण मेरे को भी इंटरेस्ट आया छत्तीसगढ़ी फिल्म में। दादाजी ने जिम्मेदारी दी कि तू भी एक मूवी बना। आप मन हम बता देथन, मोहन सुंदरानी के पोता जी हे निखिल सुंदरानी। जी हाँ संगवारी हो, आप मन जानत हो मोहन सुंदरानी दादा ला अनगिनत आप मन ला पिक्चर दे हे और एल्बम दे हे। अच्छा, आप मन मैं राजा तैं मोर रानी पिक्चर लावत हो, किस तरीका से स्टोरी में आप मन ए पिक्चर में प्रेजेंट करे हो, छत्तीसगढ़ के पब्लिक मन ला का कुछ देवत हो? स्टोरी तो आप जब देखोगे, जाओगे 4 जुलाई को, तो आपको समझ में आएगा कि इसमें क्या नया है। मैं आप बता दूं तो पूरा रिवील ही हो जाए। आप ट्रेलर देखे होंगे, ट्रेलर में आपको बहुत सारी चीज़ें समझ में आई होगी। आप जाओगे, मूवी देखोगे तो आपको और ज़्यादा समझ में आएगी। अच्छा, कितना ठो थिएटर में आप मन एला प्रदर्शित करे के सोचत हव? का कुछ तैयारी रणनीति चलत हे? हम ट्राई कर रहे जितने ज़्यादा से ज़्यादा हो पाए, सब जगह अपने को रिलीज करना है। अच्छा। अच्छा, छत्तीसगढ़ के कोना कोना तक फैलाना है। कोने कोने तक फैलाना है। दादा के बाद, मतलब मोहन दादा के बाद ये राज करी छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, ऐसा लगा। कैसे निखिल सुंदरानी जी? नहीं, नहीं, मोहन दादा तो मोहन दादा है, उनके जैसा कहाँ। बनने की कोशिश थोड़ा बहुत करोगे कि नहीं? कोशिश तो जारी है। अच्छा, जैसे कि मोहन दादा ने छत्तीसगढ़ के छोटे छोटे जो आर्टिस्ट है वो अपने टेप के, डीवीडी, कैसेट के जरिए से उनका आवाज को जन जन तक पहुंचाया, वैसे ही आप भी काम करोगे लगा? बिल्कुल, बिल्कुल। आने वाले समय और क्या छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री को देने वाले हो, ऐसे कुछ सोच रहे, कुछ रणनीति? आने वाले समय में तो अच्छी मूवीज लाना है, अच्छे कॉन्सेप्ट मूवी बनानी है। इतना ज़्यादा प्रॉब्लम के सामना करे ल पड़िस आप मन ले पिक्चर जब बनाए, का का मैनेजमेंट करे, का कुछ रहिस हे, कैमरा के पीछे का आप मन के रणनीति रहिस, तेला बताओ आप मन। दिक्कत और परेशानी तो बहुत आई, बट दादा ने यही चीज़ हमेशा सिखाई है कि कभी भी दिक्कत आए, परेशानी आए, हमेशा उसका डट के सामना करो और परेशानी को परेशानी मत समझो। आप मन के दादाजी तो सतनाम के बहुत बड़ भक्त हे, आप मन कुछ प्रभाव पड़े कि नहीं पड़े? हाँ, गुरु घासीदास बाबा के। दादाजी सतनाम गुरु घासीदास बाबा के बहुत ज़्यादा भक्त है और उनको बहुत मानते हैं और उनके ही उसमें चलते हैं, मार्गदर्शक में चलते हैं। तो दादा ने मुझे यही बोला है कि भाई तुम भी कभी हमेशा सच बोलो, गुरु घासीदास बाबा के मार्गदर्शन में चलो। और मुझे दादा हमेशा ले जाते हैं अपने साथ जहाँ भी जाते हैं। और अभी इस पिक्चर में भी दादाजी ने मुझे बहुत कुछ सिखाया कि हमेशा टीम के साथ वर्क करो। अभी भी हमारी जब शूटिंग भी चल रही थी, मुझे बहुत कुछ सीखने मिला। हमारे डायरेक्टर है भूपेन चंदनिया, भूपेन भैया भी बहुत कुछ सिखाते थे, दीपक साहू जी वो भी बहुत कुछ सिखाते थे। दादाजी ने भी मुझे बहुत कुछ सिखाया है। तो मतलब अभी जितना इस फील्ड में आ रहा हूँ, उतना सीखने को, बहुत सारी चीज़ें सीखने को मिल रही है। सही बात है। नवयुवक प्रोड्यूसर हे संगवारी हो, सीखत हे अभी। जैसे आप सब मन जानथव कि मूवी बनाए के लिए बहुत ज़्यादा डिफिकल्ट मेहनत करे ल पड़थे। आप मन तो मूवी ल देख के निकल जाथव, सही गलत के फैसला भी कमेंट के जरिए से, अभी लोगों की जुबान के माध्यम से बता देथव, लेकिन 2 घंटा के मूवी ल बनाए के लिए कतना मेहनत करे ल पड़थे, ये भैया बताइस हे। 2 घंटा के मूवी ल बनाए के लिए साल, 2 साल या फिर 4 महीना, 5 महीना मेहनत करे ल पड़थे। जी हाँ संगवारी, एक छोटे से एल्बम बनाए के लिए इतना ज़्यादा मेहनत करे ल पड़थे, तो आप मन सोच सकत हव मूवी के लिए। चलो भैया, बहुत बहुत धन्यवाद, आप मन से बातचीत करके बहुत अच्छा लगिस। आप मन के मूवी आवत हे मैं राजा तैं मोर रानी, सुपर डुपर हिट होवय, छत्तीसगढ़ के पब्लिक मन मया दुलार देवव। छत्तीसगढ़ की ऑडियंस से बस यही है कि सब मूवी देखने जाए, सबको पसंद आए तो बिल्कुल सबको बताए। सही बात है संगवारी हो, 4 जुलाई के आवत हे। कब आवत हे? 4 जुलाई को मूवी आ रही है। हाँ। मैं राजा तैं मोर रानी। मोर रानी। एल्सा घोष और दीपक साहू के जोड़ी है।